न्यूज़ 18 दे ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै, इसलै अस जिला कठुआ दे बिच ऐ, सेवा भारती दे तरफा इत्थुआं जेह्ड़ी ऐ जिला कठुआ दे अलग-अलग और खास करियै प्हाड़ी इलाके दे बिच जेह्ड़ी ऐ सेवा भेजी जा करदी। तुसें सनाई ओड़चै कि जिला कठुआ ने इक भारी त्रासदी जेह्ड़ी ऐ ओह् जिला कठुआ दे लोकें दिक्खी ऐ और ओह्दे आस्तै अगर देश दुनिया पर कोई बी संकट आए ते सेवा भारती सारें कोला पैह्लें अग्गें आंदी ऐ और लोकें तगर जमीनी स्तर पर जेह्ड़ी उं'दी सहायता करने आस्तै त्यार रौंह्दी ऐ। तस्वीरें तुसें में सब तो पैह्लें दस्सना चाह्ङ, तुस दिक्खा करदे ओ एह् सेवा भारती आह्लें दा कार्यालय और इत्थै तुस दिक्खा करदे ओ कि चप्पल कोला लेइयै ते ब्रश कोला लेइयै ते कपड़े, कंबल ते बाकी समान जेह्ड़ा घर घ्रस्ती च इस्तेमाल होंदा, ओह् सारा जेह्ड़ा समान ऐ इत्थों पैक होएआ और केईं गड्डियां जेह्ड़ियां ऐ ओह् प्हाड़ी इलाकें च और मैदानी इलाकें दे बिच इत्थों जेह्ड़ियां भेजी गेइयां। ओह्दे पिच्छें मकसद इक्कै हा कि जेह्ड़े लोक, तुसें पता, त्रासदी दे बिच जिला कठुआ दी गल्ल करिए, जोडा दी गल्ल करिए, साढ़े उप्पर जिन्ने बी प्हाड़ी इलाके न, चाहे कंढी इलाका ऐ, शैह्र दी बी गल्ल करन, इसलै अस जेह्ड़े इलाके च खड़ोते दे आं, वार्ड 7 दे पिच्छें बी बड़ी सारी तबाही होई और सेवा भारती लगातार लोकें दी मदद आस्तै अग्गें आ करदी ऐ। साढ़े कन्नै अश्विनी होर जुड़ा करदे, इ'नें पुच्छदे आं जी। अश्विनी जी, केड्डा बड्डा कदम दिक्खा दे ओ, किन्नी राहत एह्दे कन्नै लोकें गी मिला करदी? भाई साहब, ऐसा है कि सेवा भारती ने पैह्ली इक खेप भेजी चुके दे आं, जेह्ड़ी कंढी एरिया साढ़ा पौंदा ऐ। जी, जी। जेह्ड़ा साढ़ा कंढी एरिया पौंदा ऐ, जी, जी। ते उस कंढी एरिया च खेप भेजी दित्ती ऐ। हून बसोहली, बिलावर, बनी जेह्ड़ा दूआ क्षेत्र ऐ, ओह्दे च इक पैह्ली खेप, दूई खेप जेह्ड़ी जा दी ऐ। जी। एह् जेह्ड़ी त्रासदी होई ऐ, अनप्रडिक्टेबल त्रासदी ही, बिल्कुल। क्लाउड जेह्ड़े बर्स्ट होए न। जी। सेवा भारती, राष्ट्रीय स्वयं सेवक आलवेज जिसलै खड़ा ऐ, कोई देश दी जिसलै त्रासदी होइयां न, चाहे चरखी दादरी दी घटना दिक्खी लैओ, चाहे भोपाल गैस त्रासदी देख लैओ, चाहे आंध्रा दा साइक्लोन दिक्खी लैओ, चाहे लातूर दे जेह्ड़े भुंचाल हैन उत्थै दिक्खो, राष्ट्रीय स्वयं सेवक संघ और सेवा भारती उसलै खड़ी ऐ। और इमरजेंसी, इवन के जिसलै एडमिनिस्ट्रेशन बी उत्थै पुजदी, उत्थै पैह्लें राष्ट्रीय स्वयं सेवक उत्थै खड़ा होंदा ऐ। ऐसे ऐसे दुर्गम इलाके न, साढ़े कार्यकर्ता जेह्ड़े पैदल चले न, अपने उप्पर सिरै पर बैग चुक्के दे, एह् मटीरियल चुक्के दा, 35 किस्म दियां इसलै असें जेह्ड़ियां समान न, हर चीज ऐ, जेह्दे च पेट्रोमैक्स बी ऐ, कंबल बी ऐ, चप्पल बी ऐ, बच्चें बास्तै पुस्तक बी हैन, टुथब्रश, साबन, कपड़े, 35 किस्म दियां वैरायटियां न। ते अस सोचा ने भी एह् इनफ ते नेईं ऐ, लेकिन इक जथा संभव जिन्ना उ'नें पीड़ित परिवारें दा सैह्योग कीता जा, ऐसी गल्ल निं ऐ। एह्दे बाद बी अस पूरा सैह्योग करगे, कोई ऐसी अज्ज किन्नी गड्डियां भेजियां न? अज्ज तिन्न गड्डियां गेइयां न। किन्नी फैमिलीज कवर होइयां? सर, एह्दे करीब कोई 500 दे करीब फैमिली कवर होनी ऐ। 500। ओह् पैह्लें बी असें दिक्खेआ, तुसें इत्थुआं भेजी ही गड्डी। हां, हां जी, लेकिन ऐसी गल्ल निं, अस आलवेज खड़े आं, समाज कन्नै खड़े आं। एह्दे च जात पात, भेदभाव उप्पर उट्ठियै समरसता दा भाव अस करने आं। कोई पिच्छें इक प्रश्न पुच्छा दे हे प्रेस रिपोर्टर, भी कुछ जातिवाद जां कोई कम्युनल, कोई ऐसा निं ऐ। मानवता दे आधार पर अस सारें देआ ने, सारें देआ ने, कोई परिवार वंचित निं रौह्ग। जेह्ड़ा इस त्रासदी कन्नै पीड़ित ऐ, उसी अस कवर करा ने। बिल्कुल, अश्विनी होरें इं'दा गलाना कि नर सेवा, नारायण सेवा, धर्म, जाति विशेष कोला उट्ठियै जेह्ड़ी इं'दी संस्था ऐ, एह् लोकें तगर पुज्जा दी और राहत दा समान पजा दी। साढ़े नै इक साथी होर जुड़ा करदे। सर, तुस बी दिक्खेआ, असें समान लेइयै ते लद्दा करदे हे, केड्डी बड्डी खुशी मिलदी ऐ जिसलै नेहा सेवा भाव करदे। अस रातीं सानूं, मतलब, मैसेज आया भी इत्थें समान जेह्ड़ा पैक करना ऐ ते सवेरे गड्डियां लोड करनियां न। असीं रातीं इत्थों कोई मैं 7:30 बजे आए आं ते कोई 11 बजे इत्थों गे आं। सारा समान बक्खरी बक्खरी, मतलब, केह् नां, पैक करियै, बिलावर दा बक्खरा पैक कीता, बसोहली दा बक्खरा पैक कीता, जिन्ने जिन्ने परिवारें दा उ'नें दा बक्खरे बक्खरे उं'दे, मतलब, के बनाए। ओह्दे बाद असें जेह्ड़ा बी कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, जि'यां बी सानूं आदेश होंदा, उ'यां अस करने आं। एह्दे च 35 प्रकार दे, जि'यां कंबल ऐ, स्कूल बैग न, ओह्दे च नोटबुक ऐ, ड्राइंग पैड न, साबन ऐ, सर्फ ऐ, खाने दा समान, पीने दा समान ते चाह् दा, दुद्ध तक जेह्ड़ा ऐ, असें इत्थुआं भेजे करने आं। एह्दे च मेन जेह्ड़ियां आइटमां न पहनने आस्तै, अपना, कपड़े न जेह्ड़े, हैं, ओह्दे बाद गैस सिलेंडर ऐ, ओह्दे बाद आटा, चावल, नमक, जेह्ड़ा बी यूजेबल होने आह्ली, जेह्ड़ा समान ऐ। यूज होने आह्ली आइटमां न, ओह् 35 आइटमां असें रातीं पैक करियै ते बक्खरे बक्खरे उं'दे, मतलब, बनाए न बोरे, ते ओह् असें, मतलब, कि सवेरे अज्ज दो गड्डियां जेह्ड़ियां न, ओह् भेजियां न अपना बसोहली, ते इक गड्डी भेजी ऐ बिलावर। असीं अगर होर कोई इंटीमेशन एह्दे बाद कोई आंदी ऐ भई इस जगह च, मतलब, कि साढ़े परिवार जेह्ड़े पिच्छें रेही गे न, ते ओह्दे आस्तै बी अस बिल्कुल त्यार आं। बहुत बहुत शुक्रिया। तुसें दिक्खेआ कि सेवा भाव दे कन्नै कि'यां सेवा भारती दे साथी, इक बार समान दस्सना चाह्ङ, न्यूट्री कोला लेइयै ते तरपाल तक्कर जेह्ड़ा ऐ, ब्रश, बच्चे दी कताबां। तुसें सनाई ओड़चै कि जि'यां असें केईं जगह गे, जि'यां अस जोडा पुज्जे, एक्सक्लूसिव साढ़ा हा, घाटी झंग पुज्जे, उत्थै असें दिक्खेआ कि निक्के निक्के बच्चें दी कताबां तक जेह्ड़ियां स्कूल दियां ओह् खत्म होई दियां हियां, जमीनोदोज होई दियां हियां। और इक बड्डी राहत बी दिक्खने गी लब्भा दी, बच्चे दी ड्राइंग बुक्स, बड़ी सारी कताबां जेह्ड़ियां ऐ ओह् सेवा भारती तरफा अज्ज जेह्ड़े त्रासदी आह्ले इलाके उत्थै भेजी जा करदी। सैह्‌योगी आखगा कि इक बारी तुसें गी दस्सी ओड़न कि गड्डियां कि'यां भरोआ करदियां, और सेवा भारती दे साथी जेह्ड़े न ओह् कि'यां प्रेम भाव कन्नै लग्गे दे न। और दिक्खो किन्ना समान तुस दिक्खा करदे ओ, और लोक बी इं'दा गलाना ऐ कि दिल खोह्लियै अग्गें आ करदे। और खास करियै में कठुए दी गल्ल करां, कठुए दी रिवायत रेही ऐ कि जद बी कोई त्रासदी जां औखा बेल्ला आया, साढ़े लोकें कट्ठे होइयै ओह्दा जेह्ड़ा ऐ मुकाबला कीता और डटियै जेह्ड़ा ऐ लोकें दी मन खोह्लियै सेवा कीती। उम्मीद कीती जाई सकदी ऐ कि लोक जरूर सेवा भारती दे साथियों कोला सिक्ख लैङन और इस त्रासदी दी, इस जेह्ड़ी एह् बड़ी बड्डी त्रासदी जेह्ड़ी ऐ इक दिक्खने गी लब्भी ऐ जिला कठुआ च, ओह्दे पर कट्ठे होइयै जेह्ड़ा उ'नें जेह्ड़े पीड़ित लोक न उं'दी मदद आस्तै जरूर अग्गें आङन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह।